ਸਾਰੀਆਂ ਸਜਣਾ ਤੂੰ ਦੱਸ ਦੇ ਸੋ ਸੋਹਣੇ ਮੁਹੰਮਦ ਆਪਣੇ ਦਾ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ, ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਆ ਬਿਠਾ ਹੈ ਖੋਲ ਖਜ਼ਾਨਾ। ਹਾਂ, ਸੁਣਾਵਾ। ਆ ਬਿਠਾ ਹੈ ਖੋਲ ਖਜ਼ਾਨਾ, ਮੇਰੇ ਹਸਨ ਹੁਸੈਨ ਦਾ ਨਾਨਾ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ, ਸੁਭਾਨ। ਦਿਨ ਨਿਆਜ਼ ਨਗਰ ਰਜ ਖੈਸੋ ਸੋਹਣੇ ਮੁਹੰਮਦ ਆਪਣੇ ਦਾ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਤੇ ਕੋਈ ਬਣਿਆ ਗੁਲਾਮ ਕਹੀਂਦਾ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਤੇ ਕੋਈ ਬਣਿਆ ਗੁਲਾਮ ਕਹੀਂਦਾ, ਮੇਰਾ ਨਾਮ ਗੁਲਾਮ ਨਬੀ ਦਾ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਸਾਰੀ ਉਮਰ ਗੁਲਾਮ ਸਦਵੇ ਸੋ ਸੋਹਣੇ ਮੁਹੰਮਦ ਆਪਣੇ ਦਾ। ਪਰ ਹਸਨ ਮੀਰਾ ਹੁਸੈਨ ਜੋ ਦਾਮਨ ਜਨ ਝਲਿਓ, ਤਰਸੋ ਪਾਕ ਰਸੂਲ ਜੋ थे तन मिलियो। ॼमण साण ॼाम जे इहो हुल हुलियो, त प्यासो करबला जो झूलन मज झुलियो। अॻियां अली हुसैन जो ॿेली बहरी बख़्त खुलियो, जो असांखे कुझु मिलियो सो त सदके पंजतन पाक जे, सो त सदके पंजतन पाक जे। नारा हैदरी मिली करे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या सुन। साईं सैयद बादशाह जा खूबसूरत अशार लिखियल इंशाअल्लाह पेश कयां था। ओ हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॿई सोहणा मिलिया जवान। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हा, हिक तरफ़ हसनैन जो नानो। यकीनन साईं ताबिश साहब जूं नातूं जेके बि आहिनि, सभिनी दोस्तनि खे यादि हूंदियूं ऐं लिखनि था, त पोइ जिन जिन खे यादि आहे त मिली करे। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हा, हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हाय अहिड़ो कंहिं न उम्मत, हाय अहिड़ो कंहिं न उम्मत खे वरी रहबर मिलियो। हिक तरफ़ हसनैन जो नानो, दिलि चए थो त हथड़ा मथे करे। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हा, हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। ही तरह बिल आलमी जो आकरम एहसान जो, ही तरह बिल आलमी जो आकरम एहसान जो, रहमत लिल आलमी जो, रहमत लिल आलमी जो वंडरा घर घर मिलियो। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हा, हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। ही हलीमा सादिया जे, वाह साईं वाह। ये हलीमा सादिया जे हो मुक़दर में लिखियल, इहो हलीमा सादिया जे हो मुक़दर में लिखियल, जंहिं जी झोलीअ में जहाननि, जंहिं जी झोली में जहाननि जो सचो सरवर मिलियो। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। हा, हिक तरफ़ हसनैन जो नानो, त ॿियो हैदर मिलियो। पर शान में एज़ाज़। آواز ۾ اعليٰ ٿيو آهي تڏهن شان ۾ اعزاز ۾ اعليٰ ٿيو آهي تڏهن هجر اسود کي جڏهن آ هجر اسود کي جڏهن آ بوسه اطهر مليو هڪ طرف حسنين جو نانو ته ٻيو حيدر مليو ها هڪ طرف حسنين جو نانو ته ٻيو جيڪڏهن انشاء الله ملي پڙهائيندو ته ٻيڙا پار ٿيندا هڪ طرف حسنين جو نانو ته ٻيو حيدر مليو ها هڪ طرف حسنين جو نانو ته ٻيو حيدر مليو. هونء ته ڪي ٻانگون ڏيڻ لئه تيار ويٺا ها مگر. هونء ته ڪي ٻانگون ڏيڻ لئه تيار ويٺا ها مگر. مصطفيٰ جو پر بلاول، مصطفيٰ جو پر بلاول کي وڃي منبر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. ڏي نوائزن، ڏي نوائزن خطبن ۾ تابش کي تريون. ڏي نوائزن خطبن ۾ تون تابش کي تريون. مصطفيٰ جهڙو اسان کي، مصطفيٰ جهڙو اسان کي، مصطفيٰ جهڙو اسان کي شافع محشر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. هاء اهڙو ڪنهن نه امت، هاء اهڙو ڪنهن نه امت کي وري رهبر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو. هڪ طرف حسنين جو نالو ته ٻيو حيدر مليو.